हाँ भांचा। ए दे सचिव। ए सचिव। ओए। हाँ गा। आ तो गा। अरे मैं तो ना घर ती जात रहे, भांचा फोन करे हे। आना, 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 थोड़ा सा आना। अरे। आना, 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 जल्दी। अरे का होगे? चल जल्दी जल्दी बता तो, मोर घर जाए बर हे। हाँ गा सच्चू, हमन कब तक करेन के घर में रबो? हमन के इंदिरा आवास निकलवाबे, हाँ कही। हाँ, ठीक कहाथे भाई। बस्ती में पानी पिए बोर आथे, तेला सरपंच जाने मन घर में खनवाथे, नहीं हो भाई? नहीं, नहीं, एकदम ठीक कहाथे हो सचिव साहब। देखा तो, अब बिना मतलब के मतलब वो अतिरिक्त भवन बनाथे भाई, ओमा ताश खेलाथे भाई, ओमा तो बैठे बैठे टाइल खिया जाथे हो। अउ तो अउ, वो जानथा वो बनडबरी, हाँ भाई, बनडबरी सही मा वो पचरी निकलत हे, लेवा तो भैंसी ने घलो नहाए बर चार बार सोचथे, ती में पचरी निकलत हे। हाँ, कम से कम वो सचिव हमन के कम से कम इंदिरा आवास देख देवा हो, ना भाई। हो, एकदम तू सही कहा था। ए, वो कतक टाइम लागही जी, 2 मिनट में बता देथा अभी मोबाइल में देख के, ठीक है? रुका देखा है। ए, ए, उसने तो बताई देवा ना हो। अभी देख देथा ना मैं, ये दे तो हमन के गांव के पर्ची खुल गे, ये दे सबले शुरू में है दे अर्जुन लाल, ये दे करण लाल, ये दे बनवारी लाल, ये दे सिरधे लाल, तुम्हारे दी हर नहीं। ए, मोर आगे हो। नहीं, अरे तुम्हारे नीचे में हावय, तुम्हारे भाई के है, दे घोटे लाल। हव, तू इला घोटे लाल कथे काय हो? ए सचू, अच्छा लगा, हाँ, चोदू नहीं तो। मोना जो घोटे लाल हो, छोटे लाल है मोना। हाँ, हाँ, छोटे लाल, छोटे लाल। सरकारे छान पड़े हो, अब कैसे करबो घोटे लाल नहीं। ये तो अगला है कि काय तुम्हारे बेटा के काय दे नहीं, लाड़ कुमार? ए, राम कुमार, राम कुमार। या, ले, ले, भांचा चला, निकाला। कैसे, कैसे लिख देते हो ये मन? भांचा, नांगर कांदा तो लेवा, निकल गए नहीं, लागे मैं आता है, बनवान मा के। मोटे लाल राम कुमार, लेवा।